कि हम अपन दास बनाला कि हम अपन दास बनाला बिनती करी हजार चरण के धूल से मैया बनी तकदीर दू साल में हमारे पहला प्रोग्राम ऐसा बुझाता कि अभी अपना जिंदगी में हमने के जियत है। 2 साल घर में हमने के रहुआ लोग के बीच में रहे वाला आदमी प्रोग्राम कैला साल में आधा घंटा गइल 1 घंटा गइल फिर वापस आ गइल। लेकिन 2 साल हो गइल, साल भर कोरोना 1.5 साल से परेशान कइले बा सब कोई के। माता रानी सब लोग के स्वस्थ राखस। पैसा रुपया अभी के मायने नहीं खे राखत, तभी आदमी स्वस्थ रहू है बहुत बा। देखिए को भक्त माई के दरबार में गइल बा, माई से कहता कि मैया हम तोरा साथ रहल चाहत नहीं, दुनिया से हम परेशान हो गइल बानी, तू हमरा के साथ ही रख लो। कैसे कोना भाव में कहता कि मैया हम जैसन हमरो के अपना ले तू हो मैया हम जैसन हमरो के अपना ले तू फुलवे बनाई दे तू मैया हम जैसन हमरो के अपना ले तू फुलवे बनाई दे तू और जिया हमारा भाग जगाई दे फूल में बनाई दे खाली एक बार कोनो कमी ना हो दे सचिया सवेरे तुझे चरनिया हो जाए समानत मैया मोहर जिंदगा सचिया सवेरे तुझे चरनिया हो जाए समानत मैया मोर जिंदगा। बहुत कम लोग जानता कि हमारा नाम अरविंद अकेला। सब लोग जितना भाई लोग बच्चा छोट हो चाहे बड़ कहीं जाए ना तो लोग कहला कलुआ यह नु प्यार हो कि मैया कहलवा पदाया बरसाई दे ए लगन में ना तो अगला लगन में हमरो के टिकिए ना तो बियाह दिन हम बिगड़त कि जिए न देबू काहे पतर को आ तो एगो दुगो एकरा कि मैया कहलवा पदाया बरसाई दे फूलवे बनाई अरे जिया बाटे
शेरा वाली मैया की